तव्हांखे ख़ुशामदीद करां थो LWK प्रोडक्शन चैनल ते। अॼु जो इहे सिंधी ग्रामर सां रिलेटेड पंजों लेक्चर जंहिं लेक्चर में जेको असां अॼु डिस्कस कंदासीं ज़रफ़ जे बारे में। ज़रफ़ जंहिंखे इंग्लिश में लिखूं ज़रफ़ ही लिखी सघिजे थो, ज़रफ़ सही आहे। इनखे इंग्लिश में चइबो आहे एडवर्ब सही आहे। जेकर इनखे एडवर्ब खे तोड़ूं तो छा थींदो, एड प्लस वर्ब, ईअं न। एड खे असां इंग्लिश में हूंदा एड, माना एड करणु काशे सप्लीमेंटल काशे एडिशनल कंहिं शइ सां अटैच करणु। और अटैच करणु पर कंहिंसां अटैच करणु, वर्ब सां जंहिंखे असां सिंधी में वर्ब खे सिंधी में फेल कंदा आहियूं। ॿियो नंबर जेको लेक्चर में ॿुधजो में फेल जे बारे में तमामु डेप्थ में डिस्कस कयो त एड थींदो आहे जेका शइ एड थिए वर्ब सां गॾु फेल सां गॾु हिकु तव्हां ज़रफ़ चवंदा आहियूं या इंग्लिश में एडवर्ब चवंदा आहियूं। पर ज़रफ़ सिर्फ़ु वर्ब सां एड न थींदो, इहो नाउन सां बि एड थींदो आहे, इहो एडजेक्टिव सां बि एड थींदो आहे सही न। एडजेक्टिव जो कंहिंखां पहिरीं खां डिस्कस कयो सिफ्ट सही आहे, नाउन यानी सम ठीक है। तो एडवर्ब मसलन को मिसाल ॾियां, मिसाल जेको चओ थो फॉर एग्जाम्पल ॾाढो जेको इहो छा आहे एडवर्ब। मिसाल हिकिड़ो जेकर इन जो तव्हांखे ठाहे ॾियां जुमिलो त ही घोड़ो ॾाढो तेज़ डोड़े थो। तव्हां जेको ॾाढो आहे न इहो एडवर्ब थो, डोड़े थो, इहो एडवर्ब जेको न इहो क्वालिफाई करे पियो छा कयो आहे दौड़ण खे। दौड़ण छा आहे फेल है वर्ब, यानी दौड़े थो ई घोड़ो, पर कीअं दौड़े थो, ॾाढो तेज़ दौड़े थो, ठीक है, ॾाढो तेज़ दौड़े थो। ऐं जेको तेज़ आहे न इहो तेज़ बि तव्हांजो ज़रफ़ थो, तेज़ तव्हांजो एडवर्ब थो, ठीक है। दोस्तों हिकिड़ो ॿियो मिसाल थो, हा मां बिल्कुलु ईंदसि, तव्हां ईंदो या न, हा मां बिल्कुलु ईंदसि। जेको ईंदसि आहे न इहो थो वर्ब, यानी फेल अचणु कमु, COME वारो कमु ईंदसि। पर जेको बिल्कुलु आहे इहो तो ज़रफ़, ठीक है, हाँ मां बिल्कुलु ईंदसि। हाणे बिल्कुलु जेको इहो ज़रफ़ है जेको शो करे पियो छा कंफर्मिटी खे, सर्टेनिटी खे शो पियो करे। वही ईंदो त भई अमरा पर कंफर्म है, बिल्कुलु ईंदो, श्योरली शल, डेडली श्योर शल कम, जेको लाज़मी ईंदो। असीं अञा ॿिया मिसाल ॾिठूं ज़रफ़ जा मिसाल ॾिसूं त घणो, तमामु, सफ़ा, हेॾां छा लोकेशन हूंदा आहे, प्लेस पर माण्हू होॾां आहे, हेॾां होॾां थी सभु जेके आहिनि से ज़रफ़ आहिनि। दोस्तों ज़रफ़ जा जेके क़िस्म त जाम आहिनि, पर तव्हांखे मां 3 क़िस्म जा ॿुधाया जेको तमामु ज़रूरी आहिनि ऐं इहो इन ज़रफ़ खे इंशाअल्लाह कंप्लीट करे छॾंदा इहे 3 क़िस्म। दोस्तों ज़रफ़ जो पहिरियों क़िस्म अथव ज़रफ़ ज़मान, ठीक है। ज़मान जेको अॻे मां ॿुधायो ज़रफ़ ज़मान यानी एरा, टाइम, वक़्तु, ठीक है, वक़्तु खे ॿुधाईंदो। अहिड़ा ज़रफ़ जेके वक़्तु ॿुधाईंदो, सदाईं साईं मां सदाईं करे हमेशा, सुभाणे मां इहो सोचियो कि सुभाणे ईंदो, अॻे हू त अॻे ई हुजो, अॻे, ठीक है, अॻे छा आहिनि इहे सभु ज़रफ़, इहो ज़रफ़ अथव ज़रफ़ ज़मान। ॿियो जेको क़िस्म आहे दोस्तों, ॿियो जेको क़िस्म आहे ज़रफ़ मकान यानी इंग्लिश में चऊं प्लेस, अहिड़ो जॻह ॿुधाए, जाइ जे बारे में। को माण्हू किथे बीठो हुजे या हले पियो, वञे पियो, वियो, मसलन होॾां ॾिसो न परे, हेॾां, उहो ज़रफ़ जेको मकान जे बारे में ॿुधाए, जेको जॻह जे बारे में ॿुधाए त ज़रफ़ मकान चवंदा आहियूं। ऐं दोस्तों टियों क़िस्म अथव ज़रफ़ तमीज़, सही आहे। जेके ज़रफ़ पोयां 2 ज़रफ़ में कोन अची सघे, यानी ज़रफ़ ज़मान में जेका शइ कोन आई, जेका शइ ज़रफ़ मकान में कोन आई, उहो सभु ज़रफ़ तमीज़ में अची वेंदियूं आहिनि। मसलन हाकार, नाकार, ॾाढो, तमामु मिसाल ॾिठो, बिल्कुलु वारो मिसाल ॾिठो, हा बिल्कुलु मां ईंदसि, बिल्कुलु बि ज़रफ़ तमीज़ में। उहे ज़रफ़ जेके पोइ कैटेगरी में सूट कोन कया, पोइ कैटेगरी में फॉल कोन था कनि, उहे ज़रफ़ तमीज़ में अची वेंदा हुया। तो दोस्तों अॼु सिर्फ़ु एतिरो ई, बाक़ी जेको मूंखे इजाज़त ॾियो हाणे हिते पंहिंजे टॉपिक खे ख़तमु था करूं। ख़ुदा हाफ़िज़।